देख रहल बानी गुरु भोजपुरी और स्वागत बा हमारा एगो नया वीडियो में। होली आ गईल बा, आप लोग के मालूम बा और दिन पर दिन रंग बिरंगी हर चीज लोग के देखे के सुने के मिलत हुई, जना में बहुत इंटरेस्टिंग और बहुत मजेदार मजेदार चीज मिलता। वही में लेके हम आइल बानी आज एगो अपना रितेश पांडे जी के एगो गाना बाटे, लोग देख सकतानी। तो ई गाना हम मतलब बहुत दिन से आइल बाटे, लेकिन हम 2 दिन से देखनी है एकरा के। तो ए पर हम कहे बानी पांडे जी के बाबा सब कुछ ठीक लागेला, सब कुछ मजेदार बा, हर चीज से ठीक बानी, लेकिन कब रह रह के रुआ कोनो चनुना काटेलन सका नाही। हम पूछत नहीं माने रह रह के रोल खुजली हो जाला कोनो चीज के लेके कि उ ठप ना होला, कोनो चीज मैटर शांत नहीं के होत, कोनो बढ़त नहीं के, तब तक ले रोल लेके नया नया उत्पाद ऐसा का चुल मस जाला जे मतलब ऐसा ऐसा चीज लेके आ जानी लो समाज में। बताई ठीक बा रुआ नहीं देता नहीं ठीक बा। अब जौन रुआ के शरीर के अंग के रुआ नाम के वर्णन करतनी तो का धरे खातिर देख लागेला। अरे महाराज अब हमरा ही नहीं समझ में आओ किलो में बा कि ससुरा क्विंटल में बा, तो लेके घूमत केंगे होई। लेकिन वीडियो में देखला से जैसे तो लागत नहीं है जो किलो में 100-200 ग्राम से कमे के होई ना, तो ओकरा बेच के तो जरूरते ना पड़ी। अरे महाराज रो लोग काहे कुल मिला के रो लोग कसम खा ले बनी लो कि भोजपुरी में स्त्री और अंग वस्त्र के मतलब चोखा चटनी लेला पर चौनी ना निकाल देलो तब तक लोग दम ना लेलो उ केहू हो। ई हम व्यक्तिगत रोवे कम नहीं कहत, उ भोजपुरी में हर व्यक्ति के बारे में बात करतनी जौन जे अंग वस्त्र और शरीर के अंग के नाम के लेके और गाना बनावत रहन, ओकरा के एंटरटेनमेंट के जरिया मतलब कुछ भी बना देता रहन। तो ये बात हम ये पूछे के चाहते हैं लोग से कि मतलब पूरा क्रिया खा ले बनी लो, जेकरा अलावा हमारा कुछ नहीं के आगे बढ़े के नहीं कुछ करे के मतलब समाज में वो लोग का दिखावे के चंद्र। तो कोनो लइको अगर आसपास में जाओ रो छोड़ी दूसरा के गोली मारी रो आसपास में रो अगर राजा खड़ा होके रवा घर द्वारा के वही जे गाना बाजे, अरे बजाओ रे पाना जी गाना बजाओ, आ गाना ऑपरेटर ये गाना बजा दे तो रो टाइम में कैसन फील हो? रो घरे परिवार लोग देखी ना रो चली परिवार में ना रो हितई न तई में ते केहू देखत होई नु तू फोन ना करे बबुआ के गाना आई रहल स का गाना आइल बा हम ये गाना सुननी ह तन बबुआ पापा से बात कराबा तो बताइए वगैरह का फील हुई ना मतलब अगर वो सब धो पोछ के बैठ गइल बानी लो। मान ली रोल कि अगर हम अब शब्द के तो बारे में बोल नहीं सकत ना, रोल बड़ बानी लो रणीय बानी लो, लेकिन कम से कम कुछ तो मर्यादा रखी लो महाराज, कुछ तो मर्यादा रखी लो। ऐसा हमरा भोजपुरी में ऐसा ऐसा दिन देखे के पड़ जाए कि मतलब एकरा अलावा कोनो मैटर रोल के नहीं मिलो। अरे महाराज और गाना एगो बहुत पहले देखे रहनी जो गाना सुन के महाराज का गाना जरा रंग मचाई ले चला का तो बहुत गाना बजा वैसा सब पूरा गाना ना बाजेला बाबा बाजेला, लेकिन वैसा नहीं सरवा रहा है कुछ चुतिया पा कुछ बकचोदी कर देते नहीं लोग, मतलब मजा नहीं खाया। आइए देखा देखी रोगे लोग का देखा देखी ये कुछ छोट मोट जे भी नया उभरता सिंगर बाटे व्यास बा सोकल व्यास उ लोग कोनो भी चीज गा देता लो। इसकी माँ का भोला चेहरा भाई का है जब अगला हराई गइल तो हम पीछे से चलो, सिंपल सी बात बा ना, सबे कोई चले के कोशिश करता। तो ऐसा ना करी लो बाबा, कुछ सुधार लावे की कोशिश करी लो ठीक बा। आ होली तो भाई उमंग के त्योहार है, रंग के त्योहार है, खुशी के त्योहार हो। ऐसा करते नहीं कि वीडियो में मजा आइल हो, वीडियो के मजा आइल हो थोड़ा से भी अगर कुछ सीखे के मिलल हो तो भैया वीडियो का लाइक कर दें और चैनल के सब्सक्राइब कर दें, और ना पसंद आए तो डिसलाइक भी कर सके नहीं। हाँ रुकी पहले बारी मत डिसलाइक, बहुत मेहनत लगता है वीडियो बनाने में, ये से लाइक और सब्सक्राइब करिए के जाए।